लड़कियों वीडियो कॉल पर, लड़को वीडियो कॉल पर, लड़का कहे छे बड़ा सुंदर भाव में देखियो कि हे गे के कराल चुरिया और पेन्हाई छे गे रनिया कि जकरा हम अपन माने रहिए आई हमरा से ओकर दूरी भ गेलै। जकरा हम अपन माने रहिए ओकरा से हमरा आई दूरी भ गेलै। जकर मांग हम सजाबै ले चाहलिए ओकरा हाथ में दूसरा के चूड़ी भ गेलै। और ई लाख लोग कोई कहते कि प्यार में हम बेवफाई कर लिए चाहे वो बेवफाई कर लगे, लेकिन हमरा दोनों के नजर में एक दूसरा के मजबूरी भ गेल। लड़का कहे छे कि हे गे के कराल चुरिया और पेन्हाई छे गे रनिया हे गे पेन्हाई छे गे रनिया के कराले करई छे श्रृंगार। अपन भगवान माने रही आज तू दूसरा के आगे ना चल जेबे, तोरा बिन हमर जिंदगी हमर संसार
रहने के सोनावा रहने के सोनावा अब कोना चली जाइबे तू। सीधा सच्चा रहियो आप सरेआम भेलियो तू कहना हमरा तोड़ देलिया ये अब लागे छे हमर सब काम तमाम भ जते तोरा बिना नहीं घर के रहला नहीं घाट के रहला नहीं हाट नहीं बाट के रहला कहे छे हे के जन बाप हमर कहत बेटा प्यार में बहु नहीं कि हम तो हमरा गांव समाज दुनिया ताना मारबे कर रहे तू तो हमारा बापू के नजर में बर्बाद